जोहार, जोहार बुढ़ा बाबा, जोहार महामाई, जोहार आरो जेतेक देवा भूता, आर जेतेक कि Facebook live page Literature of Kurmali Language देखोइया सबके, आर जेतना मन मोर गुरुजन आर संगी साथी सबके मोर बाटे लेक जोहार। आइज एहे Facebook live पेजे मोके आवे लाय कहला असम कर सुरेश कुर्मी मोके मौका देला, तो एकरा के मोर बाटे लेक बेजाइन बेजाइन धन्यवाद आहे जे मोके कहे के मौका देला। आर एहे हमरा कर कुड़माली भाखीचारी ले कहन जखरा पूरा जीवन सौंपी देलथी, ओकरा को मोर। हमर देशे एकटा बहुत बड़ो एखन घटना हे गेल है, चीन आर भारतेक लड़ाई, जे गिला हमर जीवने खातिर पूरा देशे रक्षा करो होत, ओकरा के लिए हमरा एखन सुरक्षित आइहो, जेकरा साराखन रात दिन हमरा लागिन और हमेशा देशक सुरक्षा के लिए तैयार रहत। ओकरा ढेर लोग शहीद हे गेल हत। तो हमरा एहे Facebook live page Literature of Kurmali Language are एहे हमरा कुड़मी समाज बाटे लेक हमरा जितना शहीद रा के श्रद्धा आर नमन आर एहे दुखे घड़िंग हमरा ओखर संग आइहो, ओखर परिवार संग आइहो। तो फिर से एक बार सबके नमन है। मैं आज एक कुड़माली भाखीचारी ले कहन दुई चार कथा कहम, कुछो गलती हेले मिन्हा करी देबे है। मोर चिन्हा फेलेक नंदकिशोर महतो, मोर ठेकान हेलेक गांव कोठाडी, थाना तमाड़, जिला रांची, झारखंड राज्य। आर एखन मैं रांची यूनिवर्सिटी लग कुड़माली विषय लग PhD करऽ हूँ। आर ओकर संगे संगे एखन मैं झारखंड सरकार हाई स्कूल शिक्षक कुड़माली माने हूँ। तो हमरे हमर जाइतेक भाखी, हमरे जे कबिला बाची, हमरा एकटा कबिला जनजाति, आर हमर जनजाति संस्कृति, हमर चारी, ओकर ले कहन मैं उच्चारण करऽ हूँ। मैं तो बेसी ओतेक विद्वान नहीं लागो, ओतेक चारीविदो ना लागो, ओतेक भाषाविदो ना लागो। मैं तो एहे पढ़ाई लिखाई, एहे पोथिंग आर कहूँ कहूँ कुड़मी समाजे गाड़ा पटाए जाय कहन सिखला हूँ। जतेक किछु जाना हूँ मैं, ओतेक मैं फदड़म। हमरा जे है भाखीटा, भाखीटा बहुत पुरना भाखी, देशक एकटा पुरना भाखी। आर है जनजाति, हमरा कुड़मी जनजाति गोष्ठीक भाखी। आर एहे भाखीटा हमरा कर कुड़मी जनजाति कर रहन सहन आर हाव भाव कर आदान प्रदान हेक। आर एहे भाखी हमरा कर पूरा जीवन संस्कृतिटा माने आहे पूरा एक एकटा परब त्योहार नेग नेगाचारी माने एसन सुंदर भावे बांधल आहे, जेटा के हमरा जदि देखे पाइहो खोदी नदी करिके, तो हमरे बहुत ओकर माझे बहुत वैज्ञानिकता पाओब, दार्शनिक पाओब, आर आरो बहुत किछु पाओब। हमरा बहुत किछु एखन लगे हमरा कर इलाके जोनला हेराय गेल, हेराय जाहे, सेलाके बचायक लागिन रात दिन खाटो होत। आर जेतना एखन लिखा पढ़ा चले है, ओटा माने पोथी तैयार है। आर एकर संगे संगे हमरा कर गीत रचना बा कहूँ कहूँ बहुत जगह मीटिंग उटिंग है, आर ई भाषा के ले कहन। तो हमरा जे है 12 मासे 13 परब, जेटा अखन जात्रा लेक जा कहन मकर तक है, जेगला कतना वैज्ञानिकता रूपे हमर पुरखा रहे हमरा के देले हाथ, उटा के हमरा जदि बुझे पारी हो एक एकटा जिनिस, एक एकटा चीज के, तो हमरा बुझे पाब जे हमरा कोन, माने कतना भाग्यवान लोग जे एहे हमरा एहे समाजे लेले हो, जे हमरा के आरो काकरो ठेन लेक उधार लेक दरकार नखे। प्रत्येकटा जिनिस हमरा कर निजे कर आहे। हमरा के निजे अपन ନିଜସ୍ୱ ଭାଷା आहे, ନିଜସ୍ୱ ସଂସ୍କୃତି आहे, ନିଜସ୍ୱ हमरा कर धरम आहे, ନିଜସ୍ୱ अपन कृषि काम आहे, ନିଜସ୍ୱ हमर सब किछुटा देखे गेले हमर एहे हमरा कर जाइते आहे। तो आर एहे माने जदि देखे जाइयो प्रत्येकटा परब त्योहार तो कतना भावे वैज्ञानिकता आहे। ते इगला तो ढेर चारिविद गिला कहे गेला है प्रत्येकटा परब त्योहार कर बारे। तो बेसी मुई तो इगला नी कहम, मैं कहम जे एखन हमर भाषा कर कैसे आगू बाटे बढ़ते। इतना दिन हमरा कर लगभग 40 साल हे गेलै भाषा जेटा एखन माने पढ़ाई चालू हेलै। ऐसे तो हमरा भाषा हजारों साल पुराना हेके, हजारों हजारों साल पुराना भाषा हेके। आर एहे भाषिक ले कहन हमरा लगे कतेक रकम साहित्य गढ़ला। तो आर एहे भाखी हमरा कर लोक साहित्य, जेटा हमरा पुरखालू साहित्य कहब, पुरखालू साहित्य भरी गेल है। आर एहे पुरखालू साहित्य ही हमरा कर, हमरा इतिहासटा बाँचल है, इतिहासटाउ बाँचल है, आर हमरा कर चारिटाउ बाँचल है। तो ई जे हमरा कर ई भाखीटाके जदि हमरा नी बचाय पारी हो, तो हमरा कर आने आवैया पीढ़ी हमरे के कखनो मिन्हा नी करता। तो एहे भाखीटाके बचायक लागिन हमरा के सबके कसनी करेगा है। आर कैसे पोसरते से ले कहन हमरे के विचार करेगा है सबाई के। हमरा कर साहित्य कैसे गढ़ाते इटाक ले कहन सबके विचार करेगा है। एखन ई भाखीटा झारखंड, बंगाल, उड़ीसा, असम, चाइरो राज्य बहुत माने जोरदार रूपे चले है भाखीटाके पोसरायक लागिन। तो सबाई के ई पोसरायक तेहे आरो आगू आयक चाही। हमरा के एखन जनगणना होए वाला है कि, आर एहे जनगणनाटा बहुत जल्दी हेवे पारी, काहे न कि एखन देखे पाइयो जे सभे मास्टरेक लिस्ट आय गेल है कि कोने कोने एखन करता जनगणना। जनगणना के ले कहन लिस्ट मोटामोटी तैयार हे गेल है। तो एहे देशे महामारी एखन चले है, तो एहटाक ले कहन कुछ देरी है। तो हमरा के कैसे कैसे करी कहन भाषाटाक आर धरम कर आर जाइतेक लेक ओहन लिखा हेते। हमरा देखियो कुड़माली भाषाटा, कुड़माली भाषाटा नामटाए ढेर विद्वान कर मतभेद आहे। आर हमर जाइतो जाय माने कुड़मी जनजाति लेक ओनो जे कुर्मी आर कुड़मी माने ढेर लोग एखनो माने कन्फ्यूजन आहत। केवे कहो हत जे हमरे कुर्मी हेकियो, कुर्मी हेकियो, हमरा खतियो ने कुर्मी आहिक, कुर्मी आहिक। लेकिन हमरे कहे चाहियन कि कुर्मी तो हमरा लिखले नखी हो, हमर लिखल ओतना पढ़ल लिखल उखने जखन खतियन बनलै, तखन हमरा लग पढ़ा लिखा नहीं रहत, तो जेटा लिखला सेटा लिखला। लेकिन हमरा एरिया जौन तमाड़ एरिया बाटे, तमाड़ एरिया राँची जिला कर, आरो जैसे बोकारो एरिया चाहे आरो ओंदे चकलधरपुर बाटे, सबे बाटे कुड़मी आहे। लेकिन फिर भी जैसे रामगढ़ एरिया होले, राँची आसपास उ बाटे लोग इला कहत कि हमरे कुर्मिये हेकियो। कुर्मी आर कुड़मी माने कोनो अंतरे नखी, लेकिन अंतर बहुत बड़े आहे। जखन तक हमरे कुर्मी आर कुड़मी के नहीं बुझब, तखन तक हमरे एहे जखन इतना दिन लग हमरे घुन नियर पिसा लइहो, ओसने पिसाते रहब, जब तक हमरे नहीं बुझे पारब। तो हमरा कर एकटा एखन मिशन है कि हमर भाषाटा, हमर भाखीटा कैसे जनगणना माने हमरे चपाए पारब। हमरे बहुत आंदोलन करी हो, बहुत सा हेने ओने मीटिंग सीटिंग करी हो, लेकिन हमरे जदि आंकड़ा माने दर्ज नहीं करब, हमरे सरकार कर आंकड़ा माने, होले हमरे कतनो हमरे आंदोलन करब या सम्मेलन करब, होले उटा कोनो मुलायज नहीं रहते। तो हमरे एखन एह जनगणना माने भाखी कर कलमे कुड़माली लिखब, आर जाइते कर कलमे कुड़मी लिखब, आर धरम कर कलमे सारना लिखब। सारना या कोनो जदि उटा आरो कोनो रहते कहले ट्राइबल, इहा करिकन ट्राइबल धरम, माने आदिवासी धरम, तो उटा हमरे करब। तो हमर भाषाटा जे एकटा जनजातीय भाषा, लेकिन हमर भाषाटा के एखन आर्य भाषा कहतला, क्षेत्रीय भाषा कहतला। तो हमर भाषाटा किना या क्षेत्रीय भाषा हेके? क्षेत्रीय भाषा हमरा एकटा हे पारे कि कुड़माली कही कोनो क्षेत्र आहे? नखे। हमरा भाषाटा सभे काई सभे लिखोयायो कहत कि इटा जातिगत भाषा हेके, कबीलावाची भाषा हेके, लेकिन फिर भी हमरा भाषाटा एखन क्षेत्रीय भाषा कर रूपे आहे। तो सभे हमरा कर भाषाविद आर जितने भी हमरा भाषा के लेकोन जुड़ल आहत, चारी ले लेकोन जुड़ल आहत, ओकरा के एक हेकोन हमरा के एकटा मेमोरेंडम देक दरकार है जे हमरा भाखीटा एकटा जनजातीय भाखी हेके। आर एहे जनजातीय भाखीटा के क्षेत्रीय भाखी नी राखी के एकटा जनजातीय भाखी करेक चाही। काहे कि आरो जैसे मुंडा कर भाखी मुंडारी, संताल कर भाखी संताली, कुड़ुख कर भाखी कुड़ुख, ओसने हो कर भाखी हो, खड़िया कर भाखी खड़िया, तेसने कुड़मी कर भाखी कुड़मी। तो कुड़मी एखन जनजातीय लिस्टे नेखत, मिन्तुक जनजातीय तो हेकत। लिस्टे काइल के दिने जदि मुंडा जनजातीय लिस्टे हटि जात, तो किना ओखरा जनजातीय नहीं हेता, रहता। तो ओसने ही हमरे एखन जनजातीय लिस्टे नेखी हो, लेकिन जनजातीय तो हेकी हो। तो जनजातीय हमरे जदि हेकी हो, तो हमर भाषाटाउ, हमर भाखीटाउ जनजातीय भाषा हेकी। तो इटाकेउ हमरा के एकटा मनन चिंतन करिके सरकार ठिन, राज्यपाल ठिन, जहाँ जहाँ देक दरकार, उठिनटा हमरा के देक चाही एक हेकन कि हमर भाखीटा जनजातीय भाखी हेके, हमर जेतना नेग नेंगाचारी गिला एहे कुड़माली भाखिये माने बाँधाल आहे कहिकन दे हेते। हमरा भाखीटा लग आर एकटा है जे आर्य भाषा ग्रुपे आहे, आर्य भाखी ग्रुपे आहे। तो हमरा देखे पारे जे हमर शब्द भंडार, जेता साड़ाकर हमर जे भंडार आहे, सेई साड़ाक भंडार गिला हमर काकर संग बेसी मैच करे, काकर संग बेसी मिसे, काकर हमर जे फॉर्मेट आहे, जे वाक्य संरचना हेले, ओकर बाद जे ध्वनि विज्ञान हेले, चाहे हमर जे शब्दकर स्थानीय समीपता जेनटा कहत, माने स्थानीय भाषा संगे मेल मिलाप का कोन भाषा संग आहे, ओकर हमर ध्वनि कोन भाषा संग बेसी मिले, इला के एकटा जब तक हमरा लैब माने नी टेस्ट करवाब, आर एकटा सुंदर भावे यदि नी, एकटा ग्रामेटिकली रूपे हमरा भले हमरा केतनो कहब कि हमरा भाषाटा आर्य भाषा हेके, या हमरा भाषाटा यदि हमरा कहियो कि हमरा भाषाटा द्रविड़ भाषा हेके, न ऑस्ट्रिक भाषा हेके, इटा कहले नी हेते आर लिखलो नी हेते, इटा के ग्रामेटिकली हमरा के प्रूफ करे हेते जे कैसे नियर हमरा भाषाटा एकटा आर्य भाषा छाड़ी के अन्य भाषा हमरा जे ऑस्ट्रिक भाषा नहीं तो द्रविड़ भाषा ग्रुपे जाते। इटा हमरा के एकटा वैज्ञानिक रूपे, जेटा भाषा वैज्ञानिक रूपे जोनटा ओकर मापदंड एक भाषा कर जेटा खेजा आहे, सेई खेजाटा हमरा के कैसे पहुँचते। इटाक लेकोन हमरे एकर जे शब्द गिला देखब, बहुत सारा ऐसन शब्द आहे, शब्द गिला जे साड़ा गिला आरो अन्य इंडो आर्यन भाषा, जोन आर्य भाषा group, Indo Aryan भाषा ग्रुप है, इंडो आर्यन भाषा ग्रुप है एकदम नेखेक। बहुत सारा ऐसन शब्द है, जैसे इड़का, इड़का जोनटा दौड़ना, इड़का, ऐसने हेले ढोका, लेढ़ी, डक्का, ऐसने आरो बहुत सारा ऐसन शब्द है जे गिला इंडो आर्यन भाषा माने ग्रुपे नेखेक। तो एकर जे फॉर्मेट आहे वाक्य संरचना, उटा माने हमरे जदि खदी नदी करी कन देखी हो, तो उटा हमरे देखे पाइहो जे भाषा वैज्ञानिक रूप मानो हमरा भाषाटा आर्य भाषा ग्रुपे नेखेक। आर एहे भाखीटाक लेकोहन ढेर अंग्रेज विद्वान रायो कहले आहात जे ई भाखीटा इंडो आर्यन भाषा ना लगे। ई भाखीटा हेले कोलेरियन ग्रुपे, कोलेरियन ग्रुपे। से कोलेरियन ग्रुप कर भाषा जैसे मुंडारी हेले, संताल हेले, चाहे खड़िया हेले, हो हेले, आर ओकरे एकटा कोलेरियन भाषा के ग्रुपे आहे द्रविड़ भाषा। ओकरे भीतरे एकटा हेले के ऑस्ट्रिक भाषा आर एकटा हेले द्रविड़ भाषा। तो एहे भाषा गिला कर ग्रुपे हमर बहुत सारा साड़ा गिला मिले। जैसे हमरा कुँड़ुख़ भाषा कर शब्द गिला देखे पाइयो, कुछ कुछ खोजी बढ़ा लाइयो, जैसे पोटा, तो हमरो पोटा कहियो, खाड़ा, तो खाड़ा हमरो कहियो, अचकाई, अचकाई, तो अचकाई हमरो कहियो, इला हेले कुँड़ुख़ भाषा कर, ओखरो हटाई कह। जिधाहा, जिधा हमरो शब्द आहे, हमरो शब्द भंडारे आहे। पुन्हा, पुन्हाटाउ हमर शब्द आहे। टेमरस, टेमरस हमरो कहियो। ददना, फहम, इरा, जोनटा हमरे इरा एरी कहियो। ओकर बाद ढिपा, खंधा, ऐसने बहुत माने संज्ञा शब्द आहे, जेटा आंगा शब्द कहियो हमरे कुड़माली, आंगा साड़ा। ओकर बादे सरान, जेटा क्रिया, क्रिया माने पाइयो। माने छिनगा, जोहना, आढ़ा, हुचका, ओकर बादे उलगा, उड़िया, जमका, टसका, जोढ़ा, ई सारा के लऊ हमरा के भाषा में आहे। आर एहे भाखी, ई शब्द गिलऊ कुँड़ुख़ भाषा में आहे। ऐसने हमरे देखियो संताली भाषा लेको बहुत सारा शब्द हमर मिले। आंगरा, पाड़, ओकरे बखरा, लेल्हा, ठेला, साड़ा, चाली, घाखुर, इगलऊ हमर भाखी माने आहे। जैसने हमरा देखे पारियो आरो मालतो भाषा, जेटा द्रविड़ भाषा ग्रुप या है मालतो भाषा। मालतो भाषा मानो बहुत बेजाइन साड़ा गिला पवाई, उगलऊ हमरा भाषा आहे। हमरा जे ग्रामेटिकली देखियो कि हमरा कर क्रिया कर जे पेछुई पाइन जोड़ाइक, माने प्रत्यय जोड़ाइक, सही प्रत्यय गिलऊ आरो अन्य इंडो आर्यन भाषा माने उ फॉर्मेट टा नेखे, जेटा हमरा कर भाषा आहे, जेटा पेछू बाटे जोड़ाई। तो इटा के अंतःयोगात्मक हिंदी माने कहत भाषा वैज्ञानिक भाषा माने अंतःयोगात्मक। तो अंतःयोगात्मक भाषा हमर भाषाटा हेके। आखिर माने जोड़ा कोन एकटा शब्द बनते जाय। तो आर उटा द्रविड़ भाषा कर एकटा विशेषता हेके अंतःयोगात्मक भाषा। तो हमर भाषाटा बहुत सारा ऐसन शब्द है, भाषा वैज्ञानिक रूपे देखे पारी हो कि हमर एक एकटा, माने एकटा पाइन जोड़ाल बादे फिर दोसरा पाइन आरो जोड़ाई, आर जोड़ाते जोड़ाते कोनो एकटा दोसरा शब्द बने जाय। ऐसने हमरे आरो देखे पारी हो कारक माने जे कारक चिन्ह गिला है, कारक चिन्ह गिला माने हमर इंडो आर्यन भाषा संगे नी मिले, बल्कि हमरा भाषाटा अन्य हमर द्रविड़ भाषा ग्रुप या तो ऑस्ट्रिक भाषा ग्रुप संगे मिसे। कोनो भाषा एकदम हूबहू तो नी मिले पारे, वो द्रविड़ भाषा करे एकदम सभे भाषा हूबहू नी मिले पारे। ओसने ऑस्ट्रिक भाषा, उ सभे ऑस्ट्रिक भाषा एकदम हूबहू नी मिले पारे। सब कर टुको टुको अलग अलग अंतर है। मेन्तुक हमरा जे देखे पारी हो भाषाटा, उटा लगभग हमरा कर द्रविड़ भाषा ग्रुप माने बेसी जाय। हमर विचार ले जेतना हमरा एखन तक ओकर भाषा वैज्ञानिक दृष्टिकोण ले देखली हो, तो हमरे ओ भाषाटाके हमरे, हमर कुड़माली भाषा, भाखीटाके हमरे द्रविड़ भाखा ग्रुप, माने भाखी ग्रुपे बेसी हमर जाहेक लाइनटा। ओकर साउंड कर जेतना टे लेवल जाना चाही, जैसे उ साउंड कर लेवलटा हेले, जे कतना अप डाउन, उगिलायो हमरा देखे पाले, तो उटायो हमरा देखे पारियो जे हमरा भाषाटा आरो आर्य भाषा ग्रुपे नी जाइक। तो हमरा आरो बहुत सारा ऐसन शब्द है, जेला हमरा कर अन्य भाषा, झारखंडी अन्य क्षेत्रीय भाषा गिला ले ले कौन एकटा नवा भाषा बनाला हत। सही भाषा गिला कहत जे इटा हमरा के भाषा केरे हेके। आर हमरा के भाषा लेके कुड़माली भाषाटा बढ़ाला है। मेन्तुक यदि ओकर शब्द गिला देखे गेले, कोनो एकटा भाषा चोराय कोन उटा कर एकटा अलग भाषा कर मर हेके कहले नहीं हेते। उटा मिलता जुलता ओकर मेसा मेसी साड़ा के आरो देखे हेते। उटा कर रूट देखे हेते कि उटा कर रूट माने आरो कौन कौन साड़ा गिला आहे, आर ओकर मिलता जुलता आरो कयटा साड़ा आहे, ओकर साउंड कर, ओकर माने जैसे बहुत सारा एसन साड़ा है। जैसे मान लिया एकटा साड़ा जदि केवे कहला कि गुंगु चुमु, गुंगु चुमु, जेनटा बसेकर एकटा प्रकार है। तो ओसने ओसने जदि आरो भाषा मानो, जे गिला कहत कि हमर भाषा उ शब्दटा हमर शब्द हेके, जे गिला हमर आरो झारखंडी क्षेत्रीय भाषा है, सेला कहत कि इटा हमर साड़ा। तो ओसने जदि ओकर मिलता जुलता साड़ा है, तो ओहे ओसने साड़ा जदि ओखरो ठिन आहे आरो मिलता जुलता, तो ओखर हे पारे। लेकिन हमरा ठिन एतना ओकर मिलता जुलता साड़ा है। जैसे एकटा साड़ा हमरे कहली हो, गुंगु चुमु, ओकरे मिलता जुलता आरो ढेरे हमर साड़ा है। जैसे चुकु मुकु, लुरु झुरु, छुत्तु तुत्तु, तुड़ु धुत्तु, लुरु पुरतु, एसन साड़ा। हमर ढेरे साड़ा एसन पवाई। एसने आरो बहुत साड़ा माने देखे पाइहो जे हमर साड़ा गिला कर एकटा साड़ा लेग मिलता जुलता बहुत साड़ा रहे। हमरा के एह साड़ाटा के नी बचाए खातिर हमरा लोग के ही जिम्मेदार रहत। हमरा लोग के नी बुझे पारत जे हमर भाषाटा केना। हमर भाषाटा केवे कहत कि हमर भाषाटा खोरठा, केवे कहत बांग्ला, केवे कहत पाँच परगनिया, केवे कहत नागपुरी, लेकिन कुड़माली भाषाटा तबे काकर? इटा तो हमर जाइतेक भाषा, हमर अपन ନିଜସ୍ୱ ଭାଷା କୁଡ଼ମାଲି। तो ई भाषाटाके जदि कुड़मी नी जियाए के रखतक, तो कोने रखतक? तो एहे हमरे के जनगणना आवे है, जनगणना टाइम ई भाखीटाके हमरे के छपाए है सबकाई कि हमरा भाखीटा कुड़माली हेके। आर हमरे के पूरा चाइरो राइजे देखा हेते जे कतना हमरा जनसंख्या आयो। ए भाषाटा के माध्यमे ही हमरे ई जनसंख्याटा माने देखाय पाओब कि हमरा कर, आर हमरा तबे आरो माने एकटा कोनो दाबी करे पारब जे हमर एतना कुड़माली फदड़ैया लोग आहत, आर हमरा जे एकटा मांग आहे सरकार ठिन लेक कि आठवीं अनुसूची माने शामिल करेक जला। जब तक हमरे ई भाखीटाके बेसी लेक बेसी जनगणना माने शामिल नी करब, ताहले हमरा ई दाबीटा सकारात्मक नी हेतैक। से जला हमरा सभे कुड़मी जनजाति के कहिहन जे आवे हेक जनगणना माने जरूर से जरूर ई भाखीटाके छपाबे है अपन माय भाखी मान। हमरा कर एखन आरो दरकार आहे ई भाखी माने बहुत डिक्शनरी कम पवाइक। हमर जे शब्द गिला कर कोनो डिक्शनरी, मोटा डिक्शनरी नखेक। मोटा डिक्शनरी बहुत करेक दरकार आहे। बहुत जरूरी आहे। एखन आठवीं अनुसूची माने करेक जलाय डिक्शनरी भी जरूरी आहे। हमरा कर कोनो असन बड़ो डिक्शनरी नखेक, जेटा हमरा चाइरो राइजक लगे माने पढ़े पाओ। तो एकटा हमरा प्रयास करी होला एखन, हमरा जर्मनी कर एक सर आवला है, माने कुड़माली लैंग्वेज काम करे से, कुड़माली भाषा लेखन ग्रामर बनाई से, डॉक्टर नेत्रा पौडियाल सर, कुड़माली व्याकरण लेखन रिसर्च करे से। तो ओखराउ हमरा कर जे शब्द भंडार आहे, शब्द भंडार लाकर जखन हमरे उ उदाहरण गिला दिहन, उ शब्द गिला कर, तो ओखरो कहत जे ई भाषाटा, ई शब्द गिला उ भाषा या इंडो आर्यन भाषा ग्रुपे नखेक। एकर जे फॉर्मेट आहे, उ जौन फॉर्मेट इंडो आर्यन भाषाकर फॉर्मेट आहे, उ भाषा माने हमरा ई भाखाटाकर जे वाक्य संरचना आहे, जेला हमर सेंटेंस बने, उ सेंटेंस गिला उटा फिट नी बटे। तो ओकरो कहला जे ई भाषाटा, ई भाखीटा इंडो आर्यन भाषा नेखे। तो एसने हमरा के इला के एक एकटा जिनिस के हमरा के खोजी बढ़ाए के दरकार आहे। आर हमरा के एक एकटा साड़ा के जोगाड़ करी हमरा के डिक्शनरीओ बनाए के दरकार आहे। डिक्शनरी माने कुछु कुछु आहे, लेकिन एकटा मोटो डिक्शनरी जेटा हमरा ठिन ओसन नेखे। एक डिक्शनरी तो ढेर लोगे बनाला हत, लेकिन बहुत कम शब्दकर आहे। एकटा हमरा कर काम चले है पिक्चराइज, माने जोनटा फोटो समेत डिक्शनरी कर बनते, फोटो समेत। उटा माने अलग अलग, आलादा आलादा हेते, जैसे माने संज्ञा शब्द हेके, माने तो उटा अलग, उटा कर एकटा अलग इहा रहते, ओसने ओइजी कर अलग रहते, ओसने विशेषण कर अलग रहते। एसन करी करी कन हमरा एकटा बनाई होला, जेटा कर सॉफ्टवेयर हमरा जर्मनी कर नेत्रा सर जे जर्मनी कील यूनिवर्सिटी लग आवला है, ओखराई देले हत, आर ओखराई इटा कर कामटा देखो हत, आर हमरे खाली ओकर जे शब्द गिला एंट्री करी होला। बहुत कुछ काम है गेला, लेकिन कुछ समय लागते, समय लागते इटा। आर जे भाषा प्रेमी हाथ सबकाई के इटा के हेल्प चाही, व्हाट्सएप के माध्यमे या तो फेसबुक पेज माने ई शब्द गिला, ई साड़ा गिला के रोजे कुछ कुछ जोगाड़ करी, ओकर पिक्चराइज करी, माने फोटो खींची के उटा के ड्राइंग करी करी कन हमरे एकटा स्टैंडर्ड लेवल कर बनाब, जेटा कुड़मन लिपि माने छपाते, कुड़मन लिपि माने छापब। आर कुड़मन लिपि माने छापे कारण होले जे कुड़मन लिपिटा एकटा एसन लिपि, माने रोमन लिपि नियारे आहे, लेकिन मिन्तु उ लिपिटा हल्का चेंजिंग आहे, हल्का माने तफात आहे ई रोमन लिपि। चूँकि रोमन लिपि माने अड़ कर आर ढ कर, ई शब्द गिला कर कोनो विशेष शब्द नेखे। आर उ शब्द लाके हमरे छाड़ी कन कुड़माली शब्द साड़ा के हमरे माने सही साउंड टाके हमरे नी करे पारो। तो ओकर ले हमरा कुड़मन लिपिटाई चलते। कुड़मन लिपि मानो कुछ उगलाए माने हमरे के बुझाए है जे एक ठोपा चेंजिंग करे के दरकार है। जैसे अड़क ले कहन आर ढक ले कहन कुछ कुछ माने नी बुझाए, सही उटाए पढ़ाए के नी पढ़ाए। तो एकटा हमरा कर इंटरनेशनल एकटा लिपि है, IPA जोनटा कहत, IPA। तो IPA माने रोमने नियर है, रोमन लिपि, एकदम रोमन लिपि नियर है। मिन्तु गोटे कुछ कुछ लिपि गिला, कुछ कुछ जैसे अड़कर खातिर एकटा स्पेशल वर्ड है, अड़कर खातिर स्पेशल वर्ड है। जैसे हमर ट टिकौ हमरे जैसे कुड़मन माने टी करियो, टी करी कन आर त टिकौ टी करियो। लेकिन IPA माने, IPA जेटा इंटरनेशनल लैंग्वेज हेले, तो उटा माने ट टिकरो अलग आही, आर त टिकरो अलग आही, ओसने अड़ टिकरो अलग आही, आर ड टिकरो अलग आही। तो उटा उ लिपिटा हमरा के उ सॉफ्टवेयरटाउ मिलल आहे। इटा हमरा के सबकाई के मिली कन एकटा जदि हमरे सेमिनार नियर करियो आर लिपिटा के बढ़ाइयो तो बढ़िया हेते वा कुड़मन लिपिटा के। चूँकि एखन जदि कोनो नूतन लिपि बनाई हो, हमरा के बहुत लिपि बनाला, ढेर लोगे बनाला, चार पाँच प्रकार ले बेसी लिपि बनाला, लेकिन लिपि गिला सक्सेस नी है। जेला एखन नौतन लोगे उला पढ़ेला ध्यान नी देती। एकटा नया लिपि कर खातिर पढ़ेला एकटा मुश्किल हो जाती। तो हमरा के जे रोमन लिपिटा है, ई रोमन लिपिटा के जे हमरा के कुड़मन लिपि बनाला हत, कुड़मन लिपि ले एटाके आर एकटुकु मॉडिफाइड करी कन हमरा साहित्य गढ़े लाई शुरू करले बेस है। जैसे कुछ कुछ किताब तो गढ़ाए गेल है। ई लिपिटा केना है, असम कर लोगो बुझे पारता, झारखंड के लोगो बुझे पारता, उड़ीसा के लोगो लिपिटा माने बुझे पारता, आर बंगाल कर लोगो बुझे पारता। आर नाहले तो एखन जैसे हमरा कर बंगाल माने बहुत सारा पोथी आहे, बहुत ढेर पोथी आहे, मतलब उ पोथी गिला हमरे माने पढ़े लाय नी पारियो, पढ़े लाय नी पारियो। तो आर देवनागरी जे लिपि गिला झारखंड जे गिला चले देवनागरी गिला, उला असम कर छवा कर किंबा उड़ीसा के छवा कर किंबा झारखंड, ई बंगाल के छवा कर दिक्कत हो जाए। आ जदि हमरे एहे कुड़मन लिपिटाके जदि बेसी उच्चारण करी हो, तो हमरा कर भाषा साहित्यटा एकटा आरो बृहद बनी जाते। तो ओकर संगे संगे हमरा कर पत्रिका बहुत कम है, पत्र पत्रिका बहुत कम है हमरा भाषा। आर जेगिला कोनो हमरा सरकार टिन जेला एकटा नंबर मिले, ISSN number, उ नंबर कर हमरा एकोटा मैगजीन किंबा पत्र पत्रिका किंबा रिसर्च जर्नल नेखे। तो हमरा के इटा प्रयास करेक आहे जे एकटा रिसर्च जर्नल किना करी कन बढ़ाते, आर जेला रजिस्टर होना चाहिए, रजिस्टर हेवेक दरकार है। हमरा पासे ई रिसर्च जर्नलो नेखे, आर पत्र पत्रिकाओ नेखे जैसन कि हमरा कर कोनो माने रजिस्टर पत्र पत्रिका, इटा एकटा आठवीं अनुसूची समाज जलाय, इला बहुत दरकार आहे। इगला ना होले हमरा कर जे आठवीं अनुसूची माने दाबी आहे, उ दाबीटा हमरे करे नी पारो। इटा एकटा दरकार आहे। ओकर संगे संगे हमरा के दरकार आहे जे एखन बहुत लोगे साहित्य रचना करत, कविता रचना करत, गीत रचना करत, लेकिन उला छपाय कर जलाय हमरा कर पासे, हमरा लोगे के पासे पैसा नेखे, पैसा नेखे, तार सेही जलाय ओकरा छपाय नी पारो हो, तार ओहे ओटा पांडुलिपि रूपेई माने घारेई माने सड़ी गली जाए। एसन एखनो गाँव बाटे देखे गेले बहुत माने एसन ये पोथी आहे, जेगिला माने हाथे लिखल आहे, आर घारे कर जे हमरा कर दादा गिला, बूढ़ा बाप गिला रहला, ओकरे हाड़िंग भरी भरी रखले आत, उला दियाय जाए। तो ओहे दियाय जाए, तो उला के बचाए खातिर एकटा जदि हमरा के संस्था, कोनो एकटा संस्था बाटे ले, चाहे कुड़मी समाज बाटे ले, फंड कर व्यवस्था होले उगला बहुत छपाते, जेला बहुत कुछ हमर माने फेड़ सड़ा गिला, जोनला एकदम गोड़ा सड़ा मुख्य सड़ा गिला, उगला उ साहित्य गिला आहे। आर उ सड़ा गिला जब तक हमरे नी बचाए रखब, आर जितना एखन साहित्य गढ़ा है, एखन नौतन नौतन जे साहित्यकारे एखन कुड़माली को लेखन, कहानी किंबा नाटक, उपन्यास गढ़ होत, उगला उ सड़ा गिला के नी लगाए कहन, एकदम जोनला हिंदी सड़ा गिला के रिचिक अंतर करी करी कन उ कहानी माने घुसा देथे गिला। से जला जेटा हमर भाषाटा कर ओरिजिनल फॉर्मेट होना चाही, चाहे ओकर जे इहाटा ओरिजिनल भावटा ओटा नी देखाए। आ जदि हमरे हिंदी केरे शब्द गिला के घुसाए घुसाए कन हमरा के ओरिजिनल शब्द गिला के जदि हमरा खतम करले जाब, पूरा ओरिजिनल शब्द गिला के, होले हमर साहित्यटा आर हमर भाषाटा ओतना विकास नी हेतै, आर एकर जे अस्तित्वटा हमरे नी पाओ। से जला सभे, हमर बाटे ले नेहोर है जे जने जने साहित्य रचना करी हला किंबा जेटाई माने नाटक रची हला, नाटक, उपन्यास, आरो आरो कोनो कोनो जदि रचना करी हला, तो उगला के ओरिजिनल माने जोन ला एकदम मेन साड़ा जे गाँवे कर लोग गिला, एकदम गाँवे कर ठेठ लोग गिला, ओहे साड़ा गिला के जदि ढुकाले, ओ साहित्य माने आरो हमर भाषाटा दृढ़ हेतै। आर एहे भाषाटा लेके हन जे हमरा कर आरो जेतेक लोग एखन रचना करत ला, से लोग के बहुत धन्यवाद। आर हमरा बहुत आरो हमरा के साहित्य नी पावा है, जैसे हमरा साहित्य जैसे शिष्ट लोक साहित्य तो बहुत संग्रह हे गेलै, बहुत किछु संग्रह हे गेलै, लेकिन शिष्ट साहित्य कर बहुत सारा भाग एखनो तक हमरा के रचना नी हेलै। तो उलाउ हमरा के रचे दरकार है, जे गिला हमरा के भाषाटा आरो दृढ़ हेतै। हमरा कर एखन कुछ दिन पहिल हमरा कर दिल्ली यूनिवर्सिटी ले आर JNU ले कुछ औरत रिसर्च करेला, जेला इंडो आर्यन भाषा कर रिसर्च करत रहत। इंडो आर्यन भाषा कर माने ओकरा तो हमर भाषाटा के इंडो आर्यन भाषा ग्रुपे राखला, माने आरो लगे, तो ओहे हिसाबे इंडो आर्यन भाषा के ग्रुपे हमर भाषाटा के रिसर्च करे आव रहत। तो ओकरा कुछो कुछो ट्रांसलेट करेला हमरा के देला। रांची यूनिवर्सिटी हमरा रहियो, तो हमरा के कुछ ट्रांसलेट करेला देला। तो ट्रांसलेट हमरे करी देलियन, तो ओकरा के कोनो उटा बुझाए नहीं। जे ओसन ओसन माने फेड़ साड़ा गिला, जोन ला गोड़ा साड़ा, उला के देलियो कुड़माली कर जेला ओरिजिनल साड़ा, तो ओखरे बुझला जे इटा तो इंडो आर्यन भाषा ही ना लागे। काहे कि ई गिला जे फॉर्मेट, ई गिला, ई साड़ा ला आज तक हमरे कहूँ इंडो आर्यन भाषा माने एकदमे नहीं। तो ऐसन बहुत सारा हमरा के, माने दुई जन आला PhD researcher रहत, ओकरे एक लगे वर्ब मॉर्फोलॉजी माने काम करला, ओकर नाम ममता शर्मा, आर एक लग हेली, उहो JNU ले रही, ओकर नाम लाइक जया खालिद, अयो आवर रही। तो एखरे 1.5 दिन तक कुड़माली भाषा लेकोन एखरे काम करला। तो काम करला तो हमरे जे ओरिजिनल साड़ा गिला कर, चाहे आरो बहुत सारा हमर जे नाप तौल कर जिनिस आहे, जैसे हमरे तो नाप तौल गिला 1 किलो नी कहियो, 1 किलो, माने 1 क्विंटल, चाहे उगला हमरे नी कहियो, हमरे कहियो जे छोटे लेक हमर आइब, शुरू लेक कि एक चुटकी, एक लोट, एक आंजुरा, एक आंजुरा हेले, फिर ओकर बाद एक हाउर, ऐसने करी कोन, सेरहा, पैला, खड़ी, काठ, ए गिला जखन कहलियो ना, तखन कहला कि ई भाषाटा सही, माने ई भाषाटा इंडो आर्यन भाषा, माने ई नापतौल गिलाउ नखिक, नापतौल गिलाउ ई इला नखिक। आरो हमरा के आरो कुछ कुछ पूछला कि बहुत सारा लैंग्वेज, माने जनजातीय लैंग्वेज, माने छुआ कर भाषा, छुआ कर भाषा है, छुआ कर भाषा गिला आरो बहुत माने जोन ला नौतन भाषा है कि से गिला नी पवाई। माने नौतन भाषा गिला हमरा कर जे छुआ कर भाषा, जैसे कहे कि माने छोटे छुआ के कहियो डीडी है, डीडी है, डीडी है मतलब खड़ा है। तो ओसने डीडी है, हमर एकटा छुआ कर अलगे भाषा है। जैसे खावा, माने चले कभी तो चाय चू, चाय चू, ऐसने भात खाए कहले माम खाए, माम खाए, नहाए कहले हाबू हैं, हाबू हैं, पानी पिए कहले बू पिए। ऐसन करी को न बहुत सारा शब्द हमर आहे जेला माने अखरे कुछ कुछ हमरे के डिमांड करे रहत। तो उगला माने आरो सभे भाषा माने उगला नेखेक। हमरा भाषाटा एतना दृढ़ हेके जे एहे भाषाटा हमरा जे चास बासे कर सभे जिनिस गिला, जैसे खेत गोट कर नाम, खेत गोटेक नाम हेलेक, जैसे बाइद, बोहाड़, कनारी, सोकड़ा, ओकर बादे आरो कुछ कुछ आहे, उगला माने उगला हमर भाषाटाएँ पवाइक, आरो अन्य भाषाएँ गिला नी पवाइक। ओसने आरो हार जुआइटेक जेतना नाम गिला हेक, हार जुआइटेक नाम हेले, फिर सगड़ गाड़ी, जेला गोरु गाड़ी, गोरु गाड़ी कर एक एकटा पार्ट, एक एकटा पार्ट, उगला कर नाम देखे गेले। ओकर बादे घरे कर जेतना साना फाना गिला बनल है, दुआर, खाड़, बाता, इगला, ओ गाछ पात, गाछ पाते कर जेतना नाम, गाछ पात कर बहुत सारा नाम कुड़माली मा नहीं पवाइक। ओ गाछ पाते के नाम हेले, ओकर बादे हेले कि जीव जंतु कर नाम गिला, छोटे छोटे कीड़ा मकोड़ा, ऐसन जीव जंतु बहुत हेला। उ कीड़ा मकोड़ा गिला के नाम गिला। हमरा भाषाटा आरो देखियो जे प्रत्येकटा परब माने जे परब लाय गीत आहे, जैसे टुसु परबे अलग, हमरा टुसु परबे कर अलग गीत आहे। ओकर बादे गाजन परब जेटा भक्ता परब, भक्ता परबे अलग गीत। ओकर बादे एढ़ैया, ढप, ओकर भादर, सेहरई, प्रत्येकटा परबे अलग अलग रागे गीत। आर माने जदि हमरा माने करम केरे राग गिला देखियो तो बहुत प्रकारेक राग। आर ओसने बाजा गिला हुआ है कि हमर बाजना गिला। माने मौसम कर हमरे के बुझाए जे मौसम कर अनुसारे न रागटाउ परिवर्तन हेक, आर ओकर माने बाजा बाजना कर स्पीडटाउ धीरे धीरे बढ़ते जाइक। जैसे हमरे देखियो कि जैसे जैसे ठंडा पहुँचे तो भादर देखब कि ओकर तालटा चिक स्लो मोशने रहेला। ओकर बादे देखबियो सेहरइये, सेहरइये थोड़े ओकर रागटा, गीते रागटा और चिक स्पीड हे जाते। ओकर बाजनाटा जेटा है ढोल नगड़ा के बाजनाटा, उटाउ माने स्पीड हे जाते। ओसने आरो देखब जैसे ठंडा हे गेले, ठंडा महीना बेसी हे गेले, पुस मासे बहुत माने पुस मासे तो देखब हुआं तखन आरो ओकर माने गीत गिलाउ बहुत स्पीड हे जाए आर बाजना गिलाउ बहुत स्पीड हे जाए, चूँकि उखने नाचे खातिर चाहे ओकर उत्साह करे खातिर एकटा माने गर्मियो चाही शरीर के, नाचे ठंडा भगाए खातिर। ओसने बहुत सुंदर भावे हमरा पुरखा रहे, जे गिला दे गेला हथ हमरा भाखीटा आर चारीटा के एतना सुंदर भावे। तो हमरा के एहे भाषा, एहे भाखीटा के सभे के मिली के जियाए के रखेक आहे। एहे भाखी हमरा कर अस्तित्व आहे आर हमरा कर एहे भाखी इतिहासो छुपल आहे। हमरा कर दे हमरा एक एकटा गीते देखे पारियो, बहुत सारा गीते हमरा कर पवाक जे हमरे कौन प्रदेश ले गावल हो, हमर जे किना माने हमर काम पाइट, हमर जाइते किना काम पाइट आहे, ओकर बादे हमरे कौन धर्मेक लोग, हमरे कौन प्रदेश कर, आर बहुत सारा ऐसन लोकगीते पवाइक, लोक गाथाएँ पवाइक, फिर लोक कथाएँ पवाइक, आहनाएँ पवाइक। Are nag नेगाचारिक बारे तो बहुत विद्वान गिला कहि गेला जे हमरा भाखीटा कसन भावे, माने कतना हमरा कर पुरखा गिला वैज्ञानिकता को लेकहन, वैज्ञानिकता आर सत्य जिनिसटाके मानिकन एतना हजारों बछर लेक माने जेटा ओकर अनुभव हेलेन सेइटाके हमराके देले आहात। आर एहे अनुभव गिलाके हमराके आवे वाला पीढ़ी को हमराके देक दरकार आहे। हमरा कर जे समाज व्यवस्थाटा आहे, समाज व्यवस्थाटा मानो हमरा देखियो जे प्रत्येक परब त्योहार गिला हमरा एकाई नहीं मनाई हो, हमरा सबई जेतना हमरा कर गाँवे कर हेता, सबकाई मिली मिसी के हमरा मनाई हो। तो हमरा कर कतना सामाजिक सुंदर भावे बनल आहे, उटाको हमरा के देखे के चाही। हमरा ऐसन व्यवस्था रहले जे हमरा कर कबो माने दरवाजा तक ऐसन बुझाई जे हड़प्पा सभ्यता, सिंधु सभ्यता गिला पावाल आहे जे दरवाजा माने कखनो लगाए कर कुलुप नहीं होला, कुलुप माने चाभी नहीं होला। तो ऐसन माने सत्य आदमी रहत आर एखनो आहात, एखनो बहुत सारा आदमी हमरा के आहात, लोग आहात, गाँवे घरे लोग आहात, जे एकदम गलत कामटा करेला एखनो ओकर दिल माने नी कहेन। हमरा कर सत्य जन जिनिसटा के प्रकृति पूजक हमरे ओहेटाके हमरे मानी हो। आर हमरा सभे भाषाविद के कहबी हन जे हमरा भाषाटाके बढ़ाए लाय एखन जे जनगणना है, ते जनगणनाटा लेकिन हमरा लॉकडाउन कैसे करी बढ़ा, बहुत हमरा काम बढ़ी गेल रहे, मिन्तुक एह लॉकडाउन टाइम किछु माने बंद आहे, तो इटाके कैसे करी बढ़ाब, चूँकि लॉकडाउन कर बादे ही बुझाए जे जनगणना कामटा हेतै। आर जनगणना कामटा जदि हमरा एखन नी करे पारब, होले हमर बहुत एखन आरो 10 साल माने बादे आवते, 10 साल बादे हमरा ई कामटा आरो करे लाय एखन जे गिला लोग हमर भाषाविद आहात, उ लोग गिलाउ बाँचता, कतेक लोग बाँचता, नी बाँचता। आर बाँचलाउ, बाँचताउ ताउ एकटा माने हारी जाता, मनटा हारी गेले, माने किना को ओटा आरो कामटा बाढ़े जाला सोचे हेतै। तो एखन एतना हमर कामटा बाढ़ी गेला है बहुत कुछु। तो एखन जनगणनाटाके हमरा के बेसी माने ध्यान में राखी के चाइरो राज्यक लोग के मोर बाटे लेक नेहोर आहे जे बेसी लेक बेसी कैसे करी जनगणना माने एहे हमरा माने भाखीटा, कुड़मालीटा, माय भाखी माने देक आहे। आर हमरा कर जे जाइतटा कुड़मी आ धरमटाके जे आदिवासी धरम जेटाई हमरा कर हेतै सरना धरम ओटाकेई दिहक। आर बेसी कथा नी कही मैं, एठिने सबके आर एक बार जोहार कही, मैं एठिने थुम देही मोर कथाटाके, सबके आर एक बार जोहार, जोहार।